ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग प्रथा शुक्ला के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ म कोरोना संक्रमण ले बचे खातिर टीकाकरण के पहिली के तैयारी शुरू हो गे हे। प्रदेश म धान के खरीदी जल्दी शुरू करे के मांग अउ केंद्र के तीन ठिन कृषि बिल के विरोध म किसान मन ह आज आने-आने जिला मन म धरना प्रदर्शन करिन अउ माध्यमिक शिक्षा मंडल के हाई स्कूल, हायर सेकेंडरी अउ व्यावसायिक मुख्य परीक्षा म छात्र मन पूरक परीक्षा के संग दूसर घांव घलो पूरक परीक्षा दे सकत हें। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ म कोरोना संक्रमण ले बचे खातिर टीकाकरण के पहिली के तैयारी चालू हो गे हे। एखर बर केंद्र सरकार के निर्देश के मुताबिक सबो सरकारी अउ निजी स्वास्थ्य संस्था म काम करइया स्वास्थ्य कार्यकर्ता मन के डाटाबेस तैयार करे जात हे। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह बताइन कि टीका के भंडारण अउ संधारण बर राज्य करा पूरा व्यवस्था हवय। एखर सुरक्षित संधारण बर अभी 530 कोल्ड चेन प्वाइंट क्रियाशील हवय। संगे संग 80 नवा कोल्ड चेन प्वाइंट घलो शुरू करे जात हे। ओमन बताइन कि अभी टीकाकरण के कुल संधारण क्षमता 1,05,000 लीटर हवय, जउन कि जरूरत ले 60,000 लीटर ले जादा हवय। एती स्वास्थ्य विभाग के अधिकारी मन बताइन कि टीकाकरण के तैयारी ल लेके मुख्य सचिव की अध्यक्षता म राज्य स्तरीय स्टीयरिंग समिति अउ राज्य टास्क फोर्स समिति के गठन करे गे हे। उहें, सबो जिला म जिला कलेक्टर मन नोडल अधिकारी होही। प्रदेश म कोरोना संक्रमण ले बचाव बर लोगन मन ला जागरूक बनाए के उद्देश्य ले केंद्र अउ राज्य सरकार के अभियान चलाए जात हे। फेर आम मनखे मन घलो एमा अपन सहयोग देवत हे। राज्य के बालोद जिला के तीन झिन नोनी मन एक छत्तीसगढ़ी गीत के माध्यम ले कोरोना संक्रमण के बचाव बर जरूरी उपाय अपनाए के सलाह देवत हे। ए गीत म रेखा शर्मा, सरिता देवांगन अउ रिया दास ह लोगन मन ले मास्क पहिने, सोशल डिस्टेंसिंग अउ घेरी-बेरी हाथ धोए बर प्रेरित करिन। प्रदेश म धान के खरीदी जल्दी शुरू करे के मांग अउ केंद्र के तीन ठिन कृषि बिल के विरोध म किसान मन ह आज आने-आने जिला मन म धरना प्रदर्शन करिन। ए कड़ी म धमतरी, बालोद अउ कांकेर जिला के किसान मन ग्राम पंचायत पुरूर म धरना प्रदर्शन करत राष्ट्रीय राजमार्ग म चक्का जाम करिन। ए दौरान गाड़ी मन के अवई जवई ह प्रभावित घलो रिहिस। प्रशासनिक अधिकारी मन के समझाए के बाद ओमन ला उहां से हटाए गिस। उहें, महासमुंद जिला के घोराड़ी गांव म घलो राष्ट्रीय किसान संघर्ष समिति के बैनर म किसान मन धरना प्रदर्शन करिन। मुख्यमंत्री भूपेश बघेल के मासिक रेडियो वार्ता लोकवाणी के 12वां कड़ी के प्रसारण इतवार 8 नवंबर के होही। मुख्यमंत्री ह लोकवाणी म ए दरी बालक बालिकाओं की पढ़ाई, खेलकूद और भविष्य विषय ऊपर प्रदेश के मनखे मन ले गोठबात करही। ए कार्यक्रम के प्रसारण छत्तीसगढ़ के आकाशवाणी के सब्बो केंद्र, एफएम रेडियो अउ क्षेत्रीय समाचार चैनल म बिहिनिया 10:30 बजे ले 11 बजे तक करे जाही। बस्तर संभाग म पुलिस डहार ले माओवादी मन ल समाज के मुख्यधारा म शामिल करे बर घर वापसी अभियान चलाए जात हे। एला स्थानीय बोली म लोन वर्राटू अभियान कहे गे हे। ए अभियान ले प्रभावित होके आज दंतेवाड़ा जिला म एक झिन माओवादी ह अपन भरमार बंदूक के संग आत्मसमर्पण कर दे हे, जेला 10,000 रूपिया के प्रोत्साहन राशि दे गिस हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बाची समाचार कोति। माध्यमिक शिक्षा मंडल के हाई स्कूल, हायर सेकेंडरी अउ व्यावसायिक मुख्य परीक्षा म जउन छात्र मन ल पूरक परीक्षा के संग दूसर घांव पूरक परीक्षा देके पात्रता हावय, ओमन अब 8 नवंबर तक आवेदन कर सकत हे। माध्यमिक शिक्षा मंडल के सचिव ले मिले जानबा के अनुसार अइसन विद्यार्थी विलंब शुल्क के संग निर्धारित तारीख तक मंडल के वेबसाइट म आवेदन कर सकत हे। अइसने मानव संसाधन विकास मंत्रालय डहार ले संचालित केंद्रीय क्षेत्रीय छात्रवृत्ति योजना म अब विद्यार्थी मन ई-छात्रवृत्ति पोर्टल म 30 नवंबर तक ऑनलाइन आवेदन कर सकत हे। केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा सीटीईटी 31 जनवरी 2021 ले आयोजित करे जाही। एकर ले पहिली सीटीईटी परीक्षा ए बछर म 5 जुलाई के देश भर के 112 ठिन शहर म होना रिहिस, फेर प्रशासनिक कारण के चलत एला रोक दे गे रिहिस। केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड सीबीएसई ह एक ठिन विज्ञप्ति म बताइन कि सुरक्षित दूरी अउ आने सुरक्षा उपाय के सेती परीक्षा ह अब 135 ठिन शहर म आयोजित करे जाही। नवा परीक्षा केंद्र म लखीमपुर, नौगांव, बेगूसराय, गोपालगंज, पूर्णिया, रोहतास, बिलासपुर, हजारीबाग, जमशेदपुर, लुधियाना, अंबेडकर नगर, बिजनौर, बुलंदशहर, गोंडा, मैनपुरी, प्रतापगढ़, शाहजहांपुर, सीतापुर अउ उधम सिंह नगर शामिल हे। सीटीईटी के वेबसाइट www.ctet.nic.in म शहर के एक ठिन सूची घलो उपलब्ध हवय। छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग डहार ले व्यवहार न्यायाधीश के प्रारंभिक परीक्षा म चुने गे अभ्यर्थी मन बर लिखित परीक्षा 10 नवंबर के आयोजित करे जाही। ए परीक्षा रायपुर शहर के 30 ठिन केंद्र मन म बिहिनिया 10 बजे ले 12 बजे तक होही। उहें, संघ लोक सेवा आयोग नई दिल्ली डहार ले संयुक्त रक्षा सेवा परीक्षा 8 नवंबर के होही। एखर बर रायपुर शहर म आठ ठिन परीक्षा केंद्र बनाए गे हे। ए परीक्षा तीन पाली में होही। परीक्षा के संचालन बर कलेक्टरेट कार्यालय के कक्ष क्रमांक 6 ला कंट्रोल रूम बनाए गे हे। बीजापुर जिला के चिनाकोड़ेपाल म आज एक झिन केंद्रीय रिजर्व पुलिस बल सीआरपीएफ जवान के मउत होगे। ए जवान तलाशी अभियान बर आने जवान के संग बिहिनिया निकले रिहिस। पुलिस अधीक्षक कमलोचन कश्यप ह बताइन कि सीआरपीएफ के 170वां बटालियन म पदस्थ ए जवान के मउत शिकारी मन डहार ले अवैध रूप ले लगाए गे बिजली तार के चपेट म आए ले होगे। कोरिया जिला के खड़गवां विकासखंड म हाथी के हमला ले दू झिन मवेशी के मउत होगे। ए हाथी मन ह पाछू रतिहा मुगुम, बारी, बड़े कलवा, धनपुर, कांसा बहरा अउ खैर बहरा गांव म उत्पात मचाए रिहिन, जेकर ले कुछ ग्रामीण मन के घर ला नुकसान पहुंचिस। उहें, 15 झिन ग्रामीण मन के फसल घलो बर्बाद होगे हे। एती घटना के सूचना मिलत वन विभाग के टीम ह गांव म पहुंचिस अउ ग्रामीण मन ला हाथी ले सुरक्षित दूरी बनाए राखे बर किहीन। बताए जाथे कि ए इलाका म 40 ले जादा हाथी मन के दल कुछु दिन ले घूमत रिहिन, जउन के काली रतिहा गांव म उत्पात मचाए के बाद जंगल कोति लहुट गे। अब थोड़किन समाचार सार म। दुरूग सांसद विजय बघेल के तबियत खराब होए के सेती ओमन ला एम्स म भर्ती कराए गे हे। एखर पहिली ओमन भिलाई के सेक्टर 9 अस्पताल म पाछू 4 दिन ले भर्ती रिहिन हे। देश भर म माई लोगिन मन संग होत अपराध के खिलाफ आज रायपुर म महिला कांग्रेस कार्यकर्ता मन राज्यसभा सांसद फूलोदेवी नेताम के नेतृत्व म धरना प्रदर्शन करिन। राज्य म अपराध बाढ़े अउ युवा मन ला रोजगार नइ दे के आरोप लगात भारतीय जनता युवा मोर्चा के कार्यकर्ता मन ह प्रदेश अध्यक्ष अमित साहू के नेतृत्व म दंतेवाड़ा शहर म धरना प्रदर्शन करिन हे। जांजगीर जिला के बलौदा म एक झिन स्कूली लइका के अपहरण होगे रिहिस। ए लइका पुलिस ला आज बिलासपुर के तीर मिलिस। संगे संग 5 लाख रुपया के फिरौती मंगइया दू झिन मनखे मन ला घलो गिरफ्तार करिन। इही जिला के नवागढ़ गांव म लूट के घटना म दू झिन मनखे ला पुलिस ह गिरफ्तार करिन हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ म कोरोना संक्रमण ले बचे खातिर टीकाकरण के पहिली के तैयारी शुरू होगे हे। प्रदेश म धान खरीदी जल्दी शुरू करे के मांग अउ केंद्र के तीन ठिन कृषि बिल के विरोध म किसान मन ह आज आने-आने जिला म धरना प्रदर्शन करिन। अउ माध्यमिक शिक्षा मंडल के हाई स्कूल, हायर सेकेंडरी अउ व्यावसायिक मुख्य परीक्षा म छात्र मन पूरक परीक्षा के संग दूसर घांव पूरक परीक्षा दे सकत हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।